नैहर में हरिया हो माला फेरी है हाय जाड़ा में रड़ुआ का करी है। ये नहीं के नियर कोनो लड़का रहे बगल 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 देखो हाँ। ये नहीं के नियर कोनो लड़का रहा का कहलन कि शरीरी में दम नहीं लड़ाई के तैयार रहे जो एक सटकनिया पावे तो फिर उठे के हिम्मत ना करें कहे का कहे बाबूदा हो जेकर भइल बा का भइल बा बियाह रे भैया कि जेकर भइल बा बियाह उ त मजा मरी है हो जेकर भइल बा बियाह उ त मजा मरी है का कहत भैया जवन तू कहत हऊ हम कहत हई जेकर भइल बा बियाह उ त मजा मरी है हई जाड़ा में रड़ुआ हम सोचा कहत हूँ यही जाड़ा में भड़ुआ का करी है हाय रे दादा लगत काने ढेर सुनाई लगल का हो जाए के पहले काने का अपने इलाज कराला ठीक बा कहई आबा कि जेकर भइल बा बियाह इ त मजा मरी है जेकर भइल बा बियाह इ त मजा मरी है हाय सास के समझावै ससुर दिल गारी अरे भैया भौजी सुतै जैसे चादर पसारी आप जगदम्बा बाबूजी की ओर से कमेटी की ओर से पुनः 20 रुपया का पुरस्कार व आशीर्वाद की कामना बा ससुर समझावै त सास देली गारी अरे भैया भूजे सुतै जाके चादर पसारी राधे मिश्रा जी की पोता बहादुर बाबू की ओर से 20 रुपया का पुरस्कार बा सम्मान बा तौलन ड्राइवर भैया बोट का मलाह भैया क्या बात है अच्छा मशीन वाले सॉरी हो ही गया ना भैया ड्राइवर साहब की ओर से पंखुड़ियों में खुदा हुआ पुरस्कार सम्मान बा अरे जे कर जाके नैहर में हरिया त माला फेरी है अरे जे कर नैहर में हरिया हो माला फेरी है हाय जाड़ा में रड़ुआ का करी है
आशिक मुन्ना की ओर से 10 रुपया का पुरस्कार बा। माई भगवती कल्याण करें, आशीर्वाद की आकांक्षा बाबा। राधे श्याम मिश्रा जी के पोता नारघाट मिर्जापुर के धरती से बीरू बाबू कोर से 20 रुपया का पुरस्कार बा। आशीर्वाद की आकांक्षा बा। कहे आबा। क्या बात है, मास्टर बड़ी सुघर लाइन दे देन। कौनो दुलही कहे, अरे गड़ी गड़ी जाला हो गड़ी गड़ी जाय हथावा में कलमिया, गड़ी गड़ी जाय अरे दर्द के मारे डकटरिया में गहीली, अरे दर्द के मारे डकटरिया में गईली, डकटर से नजरिया लड़ी लड़ी जाए। गड़ी गड़ी जाए हो गड़ी गड़ी जाए हथवा में कलमिया, गड़ी गड़ी जाए दर्दे के मारे डॉक्टरिया में गईली और डॉक्टर से नजरिया लड़ी लड़ी जाए। सतमी चच्चा निषाद मलाही टोला, आप चाचा जी की ओर से 20 रुपया का पुरस्कार बा। आशीर्वाद की कामना। कहे, बसिया पकड़े हम रोडिया पे गही, अरे बसिया पकड़े हम रोडिया पे गही, ड्राइवर से नजरिया बहिन एक लाइन कही, जानत हुआ का, फुलवा लोढ़न हम बगिया में गही, फुलवा लोढ़न हम बगिया में गई, भवरा से नजरिया नारघाट बिंदु दुबे बाबू, अच्छा उनके सपुत्र जी की ओर से 20 रुपया का पुरस्कार। आशीर्वाद की आकांक्षा बा।